वीडियो बनावेली दुनु यूट्यूब पर एगो सबहरू तो एगो सुपर वीडियो बनावेली दुनु यूट्यूब पर एगो सबहरू तो एगो सुपर कमर डोलावेली ऐसे जैसे जार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो बड़ो की बेकार बारी हो एगो के छोरो दुनु बेटोरबा एगो चंदा एगो चकोरबा एगो के छोरो दुनु बेटोरबा एगो चंदा एगो चकोरबा दुनु के दुनु नाचे में बहार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो बड़ो की बेकार बारी हो बड़ो की बेकार बारी हो कहेला धर्मेंद्र सक्सेना एक बार हमारा छुएला देना कहेला सुदीन सरफी सिकंदर एक बार हमारा आबू तो अंदर थोड़ा सा के बेकार बारी हो ऐ छोटो की अनार बारी हो बड़ो की बेकार बारी हो ऐ छोटो की अनार